गवर्नर साहब, आपको मेरे ख्याल में पख्तूनख्वा पहुंचना चाहिए। मैं चीफ मिनिस्टर सिंध साहब से रिक्वेस्ट करता हूं कि आप अपना जहाज गवर्नर साहब को दे दें ताकि गवर्नर साहब जो है वो पख्तूनख्वा पहुंच के आइन और कानून के मुताबिक अपना जिम्मेदारी ज़रूर पूरा करेगा और जो भी अदालत का हुक्म होगा उस पर अमल दरामद ज़रूर करेगा। बाकी आप सबका बहुत बहुत शुक्रिया। हम रज़ा रब्बानी साहब को इस कदम पे अपना किताब गज़ा के बच्चों को इस वक्त डेडिकेट करना जहां एक बच्चों का जेनोसाइड हो रहा है, हम उसका शुक्रिया अदा करते हैं। और मैं अपना जुल्फ़िकार शाह साहब, मैं चाहूँगा कि जो हमारा लाइब्रेरीज़ है उन लाइब्रेरीज़ में ये बुक्स मौजूद हो ताकि पाकिस्तान के जो बच्चे हैं वो ना सिर्फ इस किस्म की किताब पढ़ सके मगर गज़ा के बच्चों की याद में ये काम किया जाए। आप सबका बहुत बहुत शुक्रिया। जिए भुट्टो, जिए पाकिस्तान। बिलावल भुट्टो गुफ्तगू कर रहे थे। और आपको बताएं कि सुहेल आफरीदी से हलफ के लिए नुमाइंदा नामजद करने की दरख्वास्त पेशावर हाई कोर्ट ने फैसला सुनाना शुरू कर दिया है। अहम खबर जिसके हवाले से आपको अपडेट कर रहे हैं, सुहेल आफरीदी से हलफ के लिए नुमाइंदा नामजद करने की दरख्वास्त पेशावर हाई कोर्ट ने फैसला सुनाना शुरू कर दिया है। पेशावर हाई कोर्ट की जानिब से ये फैसला महफूज किया गया था और अब पेशावर हाई कोर्ट ने फैसला सुनाना शुरू कर दिया है। सुहेल आफरीदी से हलफ के लिए नुमाइंदा नामजद करने की दरख्वास्त के हवाले से पेशावर हाई कोर्ट ने फैसला सुनाना शुरू कर दिया है। तो आपको बता रहे हैं कि सुहेल आफरीदी से हलफ के लिए नुमाइंदा नामजद करने की दरख्वास्त के हवाले से पेशावर हाई कोर्ट ने फैसला सुनाना शुरू कर दिया है। अदालत का कहना है गवर्नर केपी 9 मुंतखब वजीर आला से बुध को हलफ लेंगे। तो आपको बता रहे हैं कि सुहेल आफरीदी से हलफ के लिए नुमाइंदा नामजद करने की दरख्वास्त पेशावर हाई कोर्ट ने फैसला सुना दिया है। पेशावर हाई कोर्ट का कहना है कि गवर्नर केपी 9 मुंतखब वजीर आला से बुध को हलफ लेंगे। तो आपको बता रहे हैं कि गवर्नर केपी 9 मुंतखब वजीर आला से बुध को हलफ लेंगे। पेशावर हाई कोर्ट ने यह फैसला सुना दिया है। आपको बता रहे हैं आज की बड़ी खबर के हवाले से पेशावर हाई कोर्ट ने फैसला महफूज किया था, जो कहा जा रहा था कुछ देर बाद सुनाया जाएगा। पेशावर हाई कोर्ट ने फैसला सुना दिया है। पेशावर हाई कोर्ट ने कहा है कि गवर्नर केपी 9 मुंतखब वजीर आला सुहेल आफरीदी से बुध को हलफ लेंगे। गवर्नर केपी 9 मुंतखब वजीर आला सुहेल आफरीदी से बुध को हलफ लेंगे। पेशावर हाई कोर्ट की जानिब से ये फैसला जारी किया गया है। आपको बताएं कि पेशावर हाई कोर्ट ने महफूज फैसला सुना दिया है। फैसला ये है कि गवर्नर 9 मुंतखब वजीर आला से हलफ लेंगे, जो कि बुध को हलफ लिया जाएगा। गवर्नर 9 मुंतखब वजीर आला से कल शाम 4 बजे हलफ लेंगे। तो आपको बता रहे हैं गवर्नर केपी 9 मुंतखब वजीर आला सुहेल आफरीदी से बुध को हलफ लेंगे। आज भी एतमाद है बावजूद उसके कि 26 आईनी तरमीम के बाद काफ़ी चीज़ों में हमें मायूसी हुई, लेकिन मुझे आज भी पेशावर हाई कोर्ट से ये उम्मीद है कि ये हमें अपना आईनी और कानूनी हक देगा। मैं शुक्रगुजार हूँ। इंशाअल्लाह ताला कल 4 बजे तक अगर गवर्नर साहब ने हलफ उठाने से इनकार किया या अवेलेबल नहीं हुआ तो चीफ जस्टिस साहब ने स्पीकर साहब की जिम्मेदारी ली गई। इंशाअल्लाह ताला कल 4 बजे हमारा नया चीफ मिनिस्टर साहब जो है वो हलफ लेंगे। और मैं तमाम जमहूरी कुव्वतों का शुक्रगुजार हूँ जो पॉलिटिकल पार्टियों ने हमारे साथ हम जिसके साथ मिले सब पॉजिटिव होते, और हम आज भी उनसे ये दरख्वास्त करते हैं कि किसी का अलाकार न बने, ऐसे काम में अपने आप को जो है आप हिस्सा न बने, अपने आप को ऐसे काम जो लोग चाहते हैं कि हमारा जो आईनी और कानूनी चीफ मिनिस्टर बनाए उसके लिए रुकावट ही खड़े कर दे। तो मैं आज भी आपसे यही अपील करता हूं कि किसी ऐसे गैर जमहूरी काम का हिस्सा न बने।
میں آپ لوگوں کا شکر گزار ہوں کہ آپ نے جو ہمارا چیف منسٹر صاحب کے الیکشن میں حصہ لیا. یہ الگ بات ہے کہ پھر بعد میں بائیکاٹ کی گئی, لیکن میں آپ کو بتا دوں کہ بائیکاٹ کی وجہ یہ نہیں تھی. بائیکاٹ کی وجہ یہ تھی کہ پولیٹیکل پارٹی ایک پیج پہ نہیں تھے, وہ ایک دوسرے کو سپورٹ نہیں کر رہے تھے. پہلی دفعہ کی پی کی میں ان کو لگا کہ ہم نے تم کے رابطے کے ہم لوگوں سے ملے, تو اس کی جو اتحاد بنی تھی اس میں رکاوٹ آ گئی, وہ اتحاد ٹوٹ گیا. تو ایک کینڈیڈیٹ پہ یہ متفق نہیں ہوئے تھے اور وہ نہیں چاہتے تھے کہ ہماری اس اختلاف کا پی ٹی آئی کو یا دنیا کو پتہ چلے. لیکن میں پھر بھی پولیٹیکل پارٹیوں کا میں شکر گزار ہوں اور یہی امید آپ سے رکھتا ہوں کہ آئندہ بھی کسی غیر آئینی, غیر قانونی, غیر سیاسی کام کا آپ حصہ نہیں بنیں گے. آپ سب کا شکریہ. بسم اللہ الرحمن الرحیم. پشاور میں جنید اکبر میڈیا سے گفتگو کر رہے تھے. ان کا کہنا تھا کہ کل 4 بجے نئے وزیر اعلیٰ حلف لیں گے اور اگر گورنر ان سے حلف نہیں لیں گے تو عدالت نے اسپیکر کی ذمہ داری لگائی ہے کہ وہ کل وزیر اعلیٰ سے حلف لیں گے. تو جنید اکبر میڈیا سے گفتگو کر رہے تھے. انہوں نے کہا کہ تمام آئینی قوتوں کا میں شکریہ ادا کرتا ہوں. چیف جسٹس پشاور ہائی کورٹ اور پشاور ہائی کورٹ کا شکریہ ادا کرتے ہیں کہ اس نے انصاف کا ساتھ دیا, میرٹ پہ فیصلہ دیا. اور یہ فیصلہ اگر عدالتیں اتنی جرت سے فیصلے دیتی ہیں تو پوری قوم اس کے ساتھ کھڑی ہوگی. میں اب بھی جتنی بھی خیبر پختونخوا کی اپوزیشن کی پارٹیاں ہیں, میں اس سے جس طرح جنید اکبر خان نے کہا کہ ہم سمجھتے ہیں کہ یہ ہمارا صوبہ یہ وار زون ہے, یہاں ہم حالت جنگ میں ہیں. ہم سب نے اس حالت سے نکالنے کے لیے ایک دوسرے کا ساتھ دینا ہے. یہ کسی ایک پارٹی کا, یہ صرف ایک پارٹی نہیں کر سکتی. اور ہماری خواہش ہوگی کہ اگر اس امن کے لیے آپ کی جو تجاویز ہوں گے ہم آپ کی تجاویز کو ویلکم کریں گے. یہ سب سے پہلے ہم نے اپنے عوام کی خدمت کرنی ہے. یہ جو 26ویں آئینی ترمیم کے بعد اس قسم کا فیصلہ آنا ایک بہت ضرورت مندانہ فیصلہ ہے. میں اس لیے اپنے پارٹی ورکرز کا, جتنی ضرورت کے ساتھ ہمارے ورکرز نے, میں اپنے بہادر ایم پی اے صاحبان کا اور میں اپنے ایم این اے صاحبان کا, میں اپنی تمام لیڈرشپ کا شکریہ ادا کرتا ہوں کہ ہمت اور جرت کا مظاہرہ کیا ہے اور دکھایا ہے کہ یہ خیبر پختونخوا عمران خان کا ہے, تحریک انصاف کا ہے اور ہمیشہ عمران خان کا رہے گا. میں سلمان اکرم راجہ کا بھی شکریہ ادا کرتا ہوں, بسرا صاحب ہے یا دیگر لیڈرشپ جو ہے جو ہمارے پاس آئے ہیں, جنہوں نے ٹائم دیا ہے, میں سب کا شکریہ ادا کرتا ہوں. میں اس موقع پہ یہ امید رکھتا ہوں کہ ہم انشاءاللہ ایک نئی امید سے, ایک نئی سوچ سے اس حکومت سے سہیل افریدی صاحب آغاز کریں گے اسد کیسر گفتگو کر رہے تھے. ان کا کہنا تھا خیبر پختونخوا پی ٹی آئی کا ہے, فیصلہ ہمیشہ بانی ہی کریں گے, یہ ان کی جانب سے کہا گیا. انہوں نے کہا کہ عدالت کا شکریہ ادا کرتا ہوں, سلمان اکرم راجہ کا شکریہ ادا کرتا ہوں, کل 4 بجے نئے وزیر اعلیٰ حلف لیں گے. تو آپ کو بتا رہے ہیں کہ جنید اکبر بھی میڈیا سے گفتگو کر رہے تھے. ان تمام چیزوں کے بارے میں بات کرنے کے لیے سجاد حیدر نے ہمیں جوائن کیا ہے. سجاد, اس حوالے سے اپڈیٹ کیجیے گا. پی ٹی آئی رہنما کچھ دیر پہلے گفتگو کر رہے تھے اور ان کا یہ کہنا ہے کہ کل اگر گورنر نہیں لیں گے ان سے حلف وزیر اعلیٰ سے تو اسپیکر لیں گے. جی بالکل, پشاور ہائی کورٹ کے چیف جسٹس نے اب سے کچھ دیر قبل جو ہے فیصلہ سنا دیا ہے اور ان کا یہی کہنا تھا کہ آرٹیکل 255(2) کے کلاس 2 کے ذریعے جو درخواست یہاں پہ دائر کی گئی تھی کہ گورنر جو ہے حلف نہیں لے رہے اور اس کی جگہ جو ہے پشاور ہائی کورٹ ایڈمنسٹریٹو اختیارات استعمال کرتے ہوئے کسی کو حلف کے لیے نامزد کرے, کیونکہ نئے وزیر اعلیٰ جو ہے نو منتخب سہیل افریدی وہ 90 ووٹ لے کر جو ہے کامیاب ہو گئے ہیں. چیف جسٹس نے پشاور ہائی کورٹ میں فیصلہ سناتے ہوئے یہ بھی کہا کہ سلمان اکرم راجہ کی طرف سے جو ہے گزشتہ روز جو وزیر اعلیٰ سابق تھے علی امین گنڈاپور, ان کی جانب کی جو انہوں نے اسمبلی میں تقریر کی تھی اس کے ٹرانسکرپٹ جو عدالت میں پیش کی گئی ہے اور انہوں نے اس اسمبلی فلور پہ کہا ہے کہ انہوں نے جتنا استعفیٰ دیا ہے اور وہ اپنے دستخط کو قبول کرتے ہیں. تو اس کے بعد جو ہے نئے وزیر اعلیٰ منتخب ہونے کے بعد کوئی دیری نہیں کرنی چاہیے. جو وہ نئے وزیر اعلیٰ سے حلف لینا جو ہے آئین کے مطابق ہوتا ہے اور گورنر پشاور میں نہیں ہے تو وہ کل گورنر پشاور واپس آ رہے ہیں, تو کل 4 بجے تک گورنر خیبر پختونخوا جو ہے وہ نو منتخب وزیر اعلیٰ سے حلف لیں گے. اگر کسی صورت گورنر حلف نہیں لیتے
इनकार करते हैं या वो नहीं आते, तो उसके बाद जो है स्पीकर खैबर पख्तूनख्वा असम्बली को नामजद किया गया कि वो मुंतखब वज़ीर आला से हलफ ले सकते हैं। अच्छा सज्जाद, इस हवाले से भी हमारे नाज़रीन को अपडेट कीजिएगा कि अब अपोजिशन आगे क्या करने वाली है, इस हवाले से कोई खबरें सामने आ रही हैं? जी, अपोजिशन की जानिब से जो आज पेशावर हाई कोर्ट में केस दायर किया गया था, मौलाना लुत्फुर रहमान जो पार्लिमानी लीडर है JUI के, उन्होंने पेशावर हाई कोर्ट में केस दायर किया था और वज़ीर आला के इंतखाब को अमल को जो है चैलेंज किया था। और उनका यही कहना है कि अली अमीन गंडापुर अभी तक मुस्ताफ़ी नहीं हुए, उनको इस्तीफा कबूल नहीं हुआ, जिसके बाद जो है नए वज़ीर आला का इंतखाब नहीं हो सकता, वो गैर कानूनी और सिगल अदम करार दिया जाए। आज जब इस केस की समाअत के लिए मुकर्रर हुआ तो समाअत जब शुरू हुई, जस्टिस अरशद अली की सरबराही में 2 रुकनी बेंच ने समाअत की, लेकिन दरख्वास्त गुजार वकील जो थे वो अदालत में पेश ना हो सके, उनके जूनियर पेश हुए। उनका यही कहना था कि वकील जो है दूसरी अदालत में मसरूफ है, इसलिए वो नहीं आ सकते, थोड़ा इंतजार किया जाए। तो अदालत ने जो है इंतजार करने के बाद जो है केस की समाअत जो है कल तक मुलतवी कर दी है। अगर कल ये केस लगता है और उसमें अपोजिशन जमातों की तरफ जो है इंतखाबात को चैलेंज किया गया है और कल इस केस की समाअत होती है और उन्होंने अपनी दरख्वास्त में यही इंटर्म रिलीफ अदालत ने मांगा है कि वज़ीर आला के इंतखाब को जो चैलेंज किया है उसको जो है रोका जाए, फिलहाल जब तक दोबारा पूरा फैसला नहीं होता, और उनको इंटर्म रिलीफ फराम किया जाए, हुक्म इम्तनाई फराम किया जाए ताकि वो नए वज़ीर आला के इंतखाब को रोके। अगर इस तरह हो जाता है, अदालत इस पे कोई स्टे या हुक्म इम्तनाई जारी करती है, तो फिर वज़ीर आला की जो आज पेशावर हाई कोर्ट ने आर्टिकल 255(2) क्लॉज के तहत हुक्म दिया है कि गवर्नर से हलफ ले और स्पीकर उनसे हलफ ले। अगर गवर्नर हलफ नहीं लेता तो फिर वो मामला भी शक में पड़ जाएगा, क्योंकि एक अदालती ऑर्डर आ जाएगा, एडमिनिस्ट्रेटिव ऑर्डर तो चीफ जस्टिस का आज आ गया है, जिसमें उनका यही कहना था कि उनको आइन कहता है कि वो किसी को भी नामजद कर सकते हैं हलफ के लिए अगर कोई हलफ से इनकार करता है। और उन्होंने पहले गवर्नर खैबर पख्तूनख्वा को यह कहा है कि वो अगर यहाँ पर मौजूद होते हैं और आ जाते हैं तो 4 बजे हलफ लें, अगर वो नहीं आते तो फिर जो है स्पीकर हलफ लेंगे। लेकिन अगर कल अपोजिशन का केस लग जाता है और उसकी समाअत होती है और अगर उनको हुक्म इम्तनाई उस केस में मिल सकता है, तो फिर उसके बाद जो है सिचुएशन जो है दोबारा चेंज हो जाएगी, वज़ीर आला का हलफ दोबारा फिर रुक सकने का इम्कान है। ये अब कल अदालत पे मुनहसर है कि वो कल केस की समाअत करती है, वकील अपोजिशन की जानिब से क्या दलाइल दिए जाते हैं, अदालत उस पर क्या फैसला करती है, तो वो कब होगा। लेकिन अगर हम अभी की बात करें तो अभी पेशावर हाई कोर्ट के चीफ जस्टिस ने जो है आर्टिकल 255 क्लास 2 के तहत जो है एक ऑर्डर जारी किया है और उसमें यही कहा है कि मुंतखब वज़ीर आला से हलफ लेना जो है आईनी जिम्मेदारी है और गवर्नर इनसे हलफ लें, अगर वो नहीं लेते तो स्पीकर इनसे हलफ ले। ठीक है, ये भी इस हवाले से भी थोड़ा सा आगाह कीजिएगा कि सूबे में वज़ीर आला के हल्फ में ताख़ीर हो रही है, तो अवामी इंतज़ामी उमूर पर क्या असरात मुरतब हो रहे हैं?